केहू कहल कि ये दुनिया में पैसा भगवान ना होला, लेकिन आज के दौर में पैसा भगवान से भी कम नहीं है। पैसा यदि रवा लगे 1 रुपया कम बता दवाई ना मिली, ट्रेन के टिकट जौन बा ना मिल पाई, तो आज के दौर में बुझी कि गरीबी एगो सजा ही हो गई बा। पहले लोग कहते रहे गरीबी कोनो कोई ना, लेकिन आज के समय में सबसे बड़का कोई हो गई बा। कवि जी के गाना बा, ए युग में गरीबी सजा बन गई बा, सजा बन गई बा। ए युग में गरीबी सजा बन गई बा, सजा बन गई बा। गरीबवन के जियल, गरीबवन के जियल बद दुआ बन गई बा, दुआ बन गई बा। युग में गरीबी सजा बन गई बा, सजा बन गई बा। ए युग में गरीबी सजा बन गई बा, सजा बन गई। ए दुनिया के मालिक, ए जग के विधाता, ए दुनिया के मालिक, ए जग के विधाता। कहा के हुसाग रोटी बिदुर घर खाता, कहा के हुसाग रोटी बिदुर घर खाता, खाता। गौरव दुशासन जहाँ बन गई बा, जहाँ बन गई बा। गरीबवन के जियल बद दुआ बन गई बा, दुआ बन गई बा। ए युग में गरीबी सजा बन गई बा, सजा बन गई बा। ए युग में गरीबी सजा बन गई बा, सजा बन गई बा।
जुग में गरीबी सजा बन गई बा, सजा बन गई बा। जुग में गरीबी सजा बन